कमीना, आखिर तो पाजी कमीना पर देखाई।
आहिस्ता ॻाल्हाए बुढ़ा, किथे तुंहिंजी इज़त तमाशो न बणिजी वञे। मां चाहे तो हितां निकिरी वञ, किथे मूंखे पंहिंजा हथ तुंहिंजे गंदे खून में लॻणा पवनि। असां उहे हथ ई वठे छॾींदा आहियूं जेके असां ॾे उथनि। मूं केतिरा भेरा तोखां शहनाज जो संग घुरियो हुयो, पर तुंहिंजे बार बार इनकार मूंखे ही कदम खणण ते मजबूर कयो आहे। अॼु मां हथे खाली वञण लाइ न आयो आहियां। अॼु मां शहनाज खे पाण सां गॾु ज़रूर वठी वेंदुसि। जाबिर, कुछ खुदा जे कर कर दरिया के नाले मुझे धी के छड़े दे। केरु आहीं तूं? तुंहिंजो मौत सिकंदर। चङो थियो तो पंहिंजो दीदार करायो। ॾाढियूं ॿुधंदा हुयासीं तुंहिंजूं ॻाल्हियूं, पर तोखे ॿुधाए छॾियां त बेवक्तो मौत त मूं कॾहिं क़बूलियो ई कोन्हे। पर अॼु इज़राइल बणिजी मां तुंहिंजो साहु कढण आयो आहियां। अड़े वठो हिन इज़राइल जे बचे खे, ॾेखारियोसि ॾींहं जा तारा ऐं ॿुधायोसि त जाबिर खे मारण वारो अॼु ताईं को पैदा ई कोन थियो आहे। खून बंद कर, तुम डॉक्टर की बैठी न पुत्र, तो